सखी का बताई हो, आजकल ना हमारे राजा जी के ढंग से ठीक ना लगत है। तू काहे हो? अब का बताई, एकदम इतना ऐसे रहबे करत हन कि हमके कुछ समझे में ना आवेला। का भइल बोला? हाँ सुना। हाँ हाँ सुनावा। टोना टटका लागल बाटे गहुआ के, टोना टटका लागल बाटे गहुआ के, सखी बिगड़त सहुरवा बापियुआ के। गलत संगत बाबा लिहारी नहुआ के, गलत संगत बाबा लिहारी नहुआ के, सखी बिगड़त सहुरवा बापियुआ के। पहिले तो नहीं रहल कहूँ खरबिया, पियत बड़े सझिया के हर दिन सरबिया। पहिले तो नहीं रहल कहूँ खरबिया, पियत बड़ सझिया के हर दिन सरबिया। हाथ मारे